अरे ना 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 रे ना ना रो, ना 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 रे ना ना रो, ना ना रो, ना ना। थिरा ले दाई, थिरा ले। आगे सेवक। आगेंव दाई। का देवस दाई? आई हो रे, आई। आई हरे दाई। हाँ बेटा। काय लागी दाई? तोर डोकी दाई। तुमन अब जले में नमक मत छिड़को रे। त जले में नहीं, हमला का ते मन मारे मारत हस, हैं? का तोर लइका मन ला हमी मन के खतर मसर कर कहिके? तुमन ना बार बार दिमाग खराब मत करो तुमन। देखा था रे चुकलाल। ते काबर हमला मारत हस गा? तोर घर के गुस्सा ला हमर ऊपर निकालबे। हमर घर में तुमन आथो कब तुमन? अरे। हाँ, हमर मन के नहीं देखे हाथ। हाँ? अभी गांव के सियान मन ला धर के लाबो ना, तोर दाऊगिरी घुसर जाई अभी। अरे का देखा बर, मतलब हाँ, ए, ए, हाँ, हाँ। सियान मन ला बला के लात। हाँ, हाँ, ले जा ना। कतेक दाव सियानी करत हस, गांव में सफ्फा घुसर जाही। अरे जा रे जा। अरे अब भी जात हस और घर में का का घटना घटिस अरे जा रे जा। अरे वो चार झन सियान मन ला धर के लात। अरे जा बता जा। कहाँ जात हस, हाँ? कहाँ जात हस तू? कइसे? ले ना उठ लाओ। कइसे मार कुकुर के सही से फौस, से फौस। गुरगुरहा तुतवा रे, गड़हा नहीं ता। अइसने उठाथे तब बने ला। वाह, मोला संफा लेवत हव का? तोर का संफा लूं मैं हो? ते कहाँ जात हस, हाँ? अरे हमर गांव के चार झन सियान मन कर जावत हंव। ये गांव के चार झन सियान मन ते बलाय बर जात हस बाबू। हाँ। 15 साल हो गे घर में नौकरी करत हस। हाँ। लेकिन ये घर के नमक तोला नहीं लगिस या। मोला नमक के धमकी मत दे भौजी। कइसे करबे? काली जो आप भारा बांध के आए ओसने एक बटकी बासी दे के हो, बासी में वह यूरिया मिला दे रहे। तोला कहीं लगे बाबू, खाद पानी ते छेद कर सकते हैं या? हाँ, मोला ते हा धमकी मत दे। वो दे सुपरवाइजर अउ तोर टूरी खदर मसर हो गे। जबान मार के बात कर बाबू, लइका के जनम ला दे हूँ मैं, हाँ। लइका के करम ला मैं हा नहीं दे। हाँ, तो वही चीज ला मैं बताए बर जाहूँ कहत हंव। अब भी मैं चार झन सियान मन ला सकेलत हंव। अरे जा, जा, कते सियान आथस, महूँ देखथंव। अरे, अरे, जा, तो भाई, छप्पन। चल बाबा, खपरी सियान, चल बाबा, चल दाऊ घर मीटिंग में जाना हे। महिला कमांडो हव का दाई? चलो, चलो, दाऊ घर जाना हे, हैं? सही में चल दिस का या? आइए बाबू। चल गा मितान। आई, आ तो गा, आ तो या, आ तो या। या, चिल्लाथे का जी? या। आ ना बाबू, आ ना या। हमर खपरी के सियान मन के बारे में सुनिस हे, तन भौजी के बैटरी फस ले हो गे। ये दे का नानचुन बात ला कहि दे बाबू, मारा फस ले रुसा के जात हस या। बड़ प्यार से बलात मोर भौजी, का हो गे या भौजी? सुनत हस बाबू। हाँ। ये घर के बात हरे बाबू। हाँ। ये घर के बात ला तुमन कहाँ गली गली तुमन चिल्लावत हव बाबू। हाँ या। नानचुन कहि दे, हाँ। मार घुसिया के मार गली भर चिल्लावत हव बाबू। कइसे करबे भौजी? सुनत हस बाबू। हाँ। तोर लोग लइका मन हा मोर हरे या। हाँ। अउ मोर लइका मन हा तोर ए बाबू। अच्छा, माने मोर लइका हा तोर हरे। हाँ। अउ तोर लइका हा मोर हरे। हाँ बाबू। अउ ते में हव। अगर समझबे तब की बात कहत हूँ यार। अच्छा, समझबे ते कथस भौजी। हाँ बाबू। हाँ यार। ये घर के बात ला कहाँ बाहर में उछाले बर जात हस बाबू। हाँ। ये बात ला कोनो गांव वाले मन नहीं जानत हवे। हाँ, हाँ। ये बात ला जानत हो ते कोतवाल अउ तें बस जानत हस बाबू। हाँ भौजी। ये बात ला तोर जगह रखबे ना, मैं तो 10,000 रुपया देबे तैयार हूँ यार। 10,000? हाँ। तुम्हर घर के धन दौलत कतिक चाबे ल कुदात हे ना, ला दे पटकम कुढ़ो। पर एक बात हे बाबू। हाँ। अभी तोर भैया घर में हे या। हाँ। कल जुआर रायपुर जाहूँ अइसे करके कहत हवे। हाँ, हाँ। जइसे तोर भैया रायपुर निकलही, हाँ। बिल्कुल मैं 10,000 रुपया लान के तोर हाथ में, हाँ, थमा देहूँ। ये दे, ईमानदारी से पहुंचा देबे भौजी। हाँ बाबू। हाँ। पर एक बात हे बाबू। हाँ। तोर 10,000 रुपया दे बर देहूँ या। हाँ, हाँ। पर तोर जबान के बात, एक ना के बात तो को नहीं जाना चाहिए। नहीं जाए। निके ते जानत हस ना मैं कोन हंव या। तेला। हाँ, मैं तोला नहीं जानूं भौजी, ते तो हमर खपरी गांव के जाने माने एक नंबर के डायन अस वो। हाँ, का? ये तो जबान के बात तोरे जगह रहना चाहिए बाबू। हाँ। मोर कान तक से आवाज नहीं आना चाहिए। हाँ, हाँ। चल बाबू, काम बुता में लग जा। हाँ। काम बुता में हो लग जा। लेकिन भौजी, हाँ, हाँ, हाँ। ये देखा, ये मन हरे हमर गांव के दाऊ सियान। का कहाथे भौजी मोला, बाबू, हमर घर में जो भी घटना घटे हे, एला कोतवाल अउ ते जानत हस, कोई तीसरा आदमी नहीं जाने कहिके भौजी मोला 10,000 रुपया घूस देवत हे। कल चल के खपरी के सियान मन जान पाही, वहर साले दोगला सुखलाल, दाऊ घर ले ते 10,000 रुपया ते घूस ले हस, अउ दाऊ घर का का घटना घटिस, ओ बात ल ते नहीं बतास कहिके मोला मारपीट के गांव ले बाहर निकाल दिही भैया। अइसे काम नहीं करो संगवारी। सबले पहिली हमर गांव के पटेल भैया कर जाथंव, दाऊ घर का का घटना घटिस, वो सब बात पटेल भैया ल बताहूं। चल पटेल कर चलना चाहिए। अब तो तोला दाबो। अजी रहल ले। ए बैठक म मजा बताहूँ, अब तो तोला दाबो रहल ले। ए बैठक म मजा बताहूँ, अब तो तोला दाबो रहल ले। ए बैठक म मजा बताहूँ, अब तो तोला दाबो रहल ले। ए बैठक म मजा बताहूँ। ये दे पटेल घर आय गा। ये पटेल भैया घर में हवस जी? अरे ये पटेल, ये पटेल कहाँ गेस गा? जब भी आबे चिल्लाय च बुता हे बहिरी रे, मोर तो दिमाग खराब हो जाथे इकर आबे ते कहू। ये पटेल कहाँ गेस गा? अरे ये पटेल, मशीन लगा हो गा। ले पाँव परत हूँ गा पटेल। खुशी रहा, खुशी रहा। बड़ जोर जोर से चिल्लात हूँ वहाँ बहिरी ले। त ते दूरिहा चिल्लाथस यार। हाँ। तीर में आके चिल्लाते न भाई, त जानते न कोनो चिल्लात हे कहिके। अच्छा, माने भीतरी डहा कथस गा? त भीतरी डहा के नहीं। त भीतरी डहा तुमन का बूता करत हो, का बूता नहीं? कइसे हुरहा खुसर जाहूँ गा? हो, का बूता करबे रे गदहा? हाँ, कई ठा बूता गा? बता का काम से आहस? ये दे काम ये हरे गा। हाँ। दाऊ जी अउ भौजी मन गे रिहिसे सट्ठी खाना अपन ससुरार। अच्छा। हाँ, तुम्हरे मोहला मानपुर डहा मउहा दारू मिलथे। हाँ। एक ब्लेडर धर के ला हे। अच्छा। अउ एक ठन देसी वाले मुर्गा धर के ला हे। जा रे हमर गांव के मेन मेन सियान मन ला बला के लाबे, पार्टी जमाबो किहिस गा। त ओइसने साफ साफ नइ कहस यार। हाँ। चलो अच्छा बात हे, सियान बलात हे मने बिल्कुल जाबो। त गा। फेर बात अइसे सुखलाल। हाँ। पार्टी में एक दू झन बइठबे कोई मतलब के नहीं हे। कोई मतलब के नहीं हो पटेल। पाँच छह झन बइठबे ना, हाँ। तब मिजाल्टी के मजा आथे। तब मजा आथे गा। हो बड़ा संगवारी जी। हाँ, हाँ, ये कहाँ जी साहू जी? अरे। अरे साहू, अरे जय राम, जय राम, जय राम। तोला जय राम घलो कहे नहीं आ रे ढंग से रे। ओ, अइसने आदत बन गे हमर यार। अरे जय राम गा पटेल। जय श्री राम, जय श्री राम। कहाँ जात हो भाई बिहने बिहने ले? अरे ये सुखलाल आय हे, ओकर बतात हे। हाँ। दाऊ जी गे रिहिस सट्ठी खाय ल अपन ससुरार, उहाँ ले व्यवस्था धर के ला हे, अउ पार्टी मनाबो कहिके सबो सियान मन ला तत्काल बलात हे कथे। हाँ जी। हाँ, हाँ, वो पार्टी हे गा। अब बात अइसे गा पटेल। हाँ। गांव के सियान हरे दाऊ जी हमर, हे ना भाई? अब सियान ह बलात हे त जाएच ल लगही गा। बिल्कुल जाबो। हे नहीं? पर एक ठन बात हे। कइसन बात? ये टूरा के बात में मोला कभू कभू विश्वास अउ घलोक नहीं धरे। काबर जी? अरे एक नंबर के झूठ लबारी वाले आदमी यार। हे। त जी। झूठ लबारी? त जी। हाँ, तुमन तो जानत हो का सियान हो। काला? मैं जिंदगी में सच नहीं बोलों, त झूठ बोल के का करहूँ जी? अरे दोगला। हाँ, त एक काम करथों यार। कइसे? ए, तुंहर बर डिस्पोजल लाय ल लगही। अउ चखना बनात हूँ ओकर मुर्गा देसी वाले, अउ ते टंगड़ी चुचरइया हरस। वाह। अउ तोर बर गा पटेल? अब ते जानथस मांस मछरी खाओं नहीं मैं। हाँ, हाँ, पटेल ह मांस मछरी नहीं खाय गा, बेचारा ह, अरे। एकदम सीधवा हे, अंडा वाला खाथे। त दुकान वाले ऑर्डर दे देथों गा। कहाँ हे दुकान रे? ये दुकान वाले भैया, 13 अंडा देबे, 13 अंडा। ले निकलो, मैं आत हूँ गा ना। ले चल ठीक, जल्दी आते हैं। हाँ, हाँ। चल जी। चल। कहाँ गा दाऊ जी? कोन जी? अरे हमन हरन रे भैया। पटेल महोदय जी। जय श्री राम, जय श्री राम। राम राम सचो महोदय जी। अरे जय राम भैया, जय राम गा। बैठो भैया। महोदय जी। हाँ, हाँ। रामायण बस में मुलाकात हो रहिस भाई। काली तो रहिस सट्ठी रामायण हमर। अब कभू कभू होथे। होथे, होथे मुलाकात। आज का विषय में आना होइस भाई? उटपुटान मजाक करथो जी। भाई आप बलाय ल भेजे हो तब आपके घर में आवत हन। मैं बलाय ल भेजे हों? अरे आपके घर नौकर टूरा, का नाव ओकर? सुखलाल। सुखलाल। सुखलाल कथे चलो गा सियान हो, दाऊ जी व्यवस्था करे सबो सियान ला पार्टी मनाबो कहिके बलात हे किहिस भाई, तभे आहन हमन। त ये बात के बारे में तो जरा भी जानकारी नहीं भाई। हो सकथे आप नहीं जानो, आपके यहाँ माता राम मन बोले होही, अरे एक भाखा वो मन ला पूछ लेव भाई। हो सकथे। ए ज्योति के माँ। ई का बात हे ज्योति के बाबू? यहाँ तो हमर बड़े बड़े सियान मन आए हे वो। सियान मन आए हवे? हो। ई तो तुमन बुलाए हो तब आए हो नहीं, का काम में आए हो? मने तहूँ नहीं बुलाए हस वो? नहीं जानन दाई हमन हा। तो सुखलाल टूरा तो गे रिहिस कथे बुलाए बर। नौकर बाबू बुलाए बर गे रिहिस कथे? हाँ वो। ले का होइस सियान? मैं सियान मन का पता लगा के देखत हूँ जाके। ले पता लगा के देख। आई पाँव परत हूँ सियान हो। खुश रहो, खुश रहो। आई पाँव परत हूँ सियान। खुश रहो भाई, खुश रहो। आई कइसन बात हे, का बात हे, काबर आए हो सियान? कइसे अलकरहा गोठियाथो वो? मैं बने गोठियात। अरे तुंहरे घर वो नौकर टूरा हमला बला के लाहे, चलो गा सियान हो, सियान घर बलात हे कहिके। आई? अउ तुमन उटपुटांग गोठियाथो रे भाई। नौकर बाबू तुमला बलाए बर गे रिहिस हे? अरे वही सुखलाल तो गे रिहिस हमर घर। मैं तो नौकर बाबू का राम राम कहीं नहीं भजिया। हाँ। अउ नौकर बाबू तुमला अइसे कइसे बता दिस होही? नौकर बाबू ला बुला ले, अब पता ला लगा ले सियान। देखे गा पटेल, जेन बात ला बोले वही बात ला ला दिस टूरा हा आगू में। अरे बला यार, कहाँ हे टूरा तेला? कहाँ रे सुखलाल? ए सुखलाल! आत हों गा। वाह। ये हे डिस्पोजल नहीं मिला। आप बिजली से रे। पीबो रे, पीबो रे, पीबो। ले बना गा पटेल, मोर से बनाई ह नी जमे साले। अरे हमर तो होगे रे। हैं? हमर व्यवस्था फुल होगे। हाँ। तोर अउ तोर मालिक के बचे रे गधा हो, पीछू डहन जमा के हो जाओ। हव गा। कहाँ बाचे हे रे? कहाँ बाचे हे? हाँ, हाँ। ते भेजे रे का गा? मैं कहाँ भेजे रहे हूँ? जा रे, हमर गांव के मेन मेन सियान मन ला बला के लाबे। हाँ। मोर बेटी बिगड़ गे, तेकर खुशी में पीबो खाबो कहिके। हाँ। असने बात बोले हूँ मैं। अरे। हाँ। का बात हे, सियान घला कइसने बेइज्जती करवात हवे, फदीता करवात हवे रे? अरे का बात हे, साफ साफ बता ना यार, का बात हे? हाँ, हाँ। बात ला। मैं सच्चाई बात ला बताहूँ तब तुमन जानहू सियान हो। का बात हे रे? अबे सच्चाई बात ला बतात हों। हाँ। अबे जतिक मीटिंग में आहे, महिला पुरुष सब जानही। अरे सबो झन जानबो, का बात हे? बात हा 2 दिन पहिली के हरे। कइसन वाले? दाऊ जी अउ इकर भौजी। अच्छा। ए मन हा सट्ठी खाय ल गे रिहिस गा। अच्छा, अच्छा। मोला समझा के गे रिहिस हे। हाँ। तोर भरोसा खेत खार ला छोड़ के जात हन रे। हाँ। अब पड़ोसी आदमी कोतवाल घला हरे। हाँ। अउ घर डहर के आरो ले रबे कहिके वहू समझा रिहिस बपरा ल गा। त बढ़िया बात तो बोले रिहिस जी। हाँ, अब इकर घर सुपरवाइजर किराए में रथे, तेला देखे हो तुमन ह। अच्छा, वो ठेला में खड़े रहे एक दिन ते? हाँ, हाँ, वही टूरा हरे। अच्छा, अच्छा, अच्छा। अब एकर लड़की रायपुर शहर ले पढ़ के हमर गांव में आहे। आहे, आहे। त मोर खेत डहर जाबे कहिके अइसे समझा रिहिस गा। हाँ। अब मोर जाए के पहिली वो चल दे रहा टूरी अउ टूरा। अरे। वो उकर मन के वो चलत रहा भैया। का हे? हाय, हाय, कांटा गड़ गे। सियान मन संग घलो मजाक करत हस। वो टूरी अउ टूरा के प्यार होगे, मोहब्बत होगे, इश्क होगे। ओहो। ए बात हरे। ये बात हरे जी। ए दे पटेल ले तो। कइसे दाऊ जी? भाई सुखलाल बतात हे, आपके घर म अतिक बड़ घटना होगे, अउ आप गांव के सियान मन ल घलो बताए काबिल नइ समझो जी। ये बात सही हरे महोदय, पर कइसे करबे? एक बाप होने के नाते घर के मान सम्मान, मान मर्यादा में दाग लग जाही कहिके नइ बता पाएंव भाई। मान मर्यादा वाली बात तो ठीक हे, लेकिन जो भी घटना होय हे वो तो चार झन के पटल म आगे हे, जम्मो झन ला जानकारी होगे, तब कइसे करना चाहत हो बताओ? आज बात चार समाज में आगे हे, आगे हे। चार झन के बीच में आगे हे, त नियम नीति तो सब बराबर हे भाई। भाई, हमर गांव सब बराबर नियम नीति हे। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल भैया। जइसे सब बनाथन, वइसे मोरो बना दे भाई। ए दे 16 आना बात। बिल्कुल, बिल्कुल। अउ एक ठन अउ बात हे पटेल। अउ का बात जी? इकर का भौजी हा, हाँ। हमर घर में जो भी घटना घटे हे बाबू, हाँ। अइसे कहिके केस ला दबाए बर 10,000 रुपया मोला घूस दे। केस ला दबाए बर हे? केस ला दबाए बर साहू। ले। कइसे दाऊ जी? ये दूसरा नंबर के केस हे आपके। अरे, के ठन केस हे, इसमें पइसा दे दे के दबात हो गाँव तुमन हा? खैर, ये बात के बारे में जानकारी नहीं हे, हो सकथे ज्योति की माँ से भूल जरूर हो गिस होही, पर एकरो दंड दे बर तैयार हूँ भाई। चलो ठीक हे, ठीक हे। सुखलाल। हाँ गा। वो लइका मन कहाँ जा, सबसे पहले बला के लाओ मन ला। हाँ, हाँ, हाँ। पूछ परख करे ला। ये कहाँ गे जी सुपरवाइजर? ये सुपर भगइस का नहीं दिखत हे वो। अरे, हाँ, काका। हाँ, चल बला तोला। कोन हे गा? कोन हे? हाँ? तोर पेशी हे, पेशी। वाह। अरे, मैं कहीं गलती नहीं करे हूँ काका। हाँ, लड़की मन के पेशी नहीं जानस बाबू, अस पेशी रेंगबे, अस पेशी रेंगबे, तोर हनी सिंह चुंदी नहीं बाँची। अरे, त मैं कहीं गलती से नहीं करे हूँ काका। लग्यात भुला जाथस यार। काला कथस गा? उही खेत डाहन वाले। का चीज? छम छम बाजे। भारी चले हे ओडहा तोर चकला का पकला का बुम बुम फुक फुक। ए मन कोन हे गा? पूछ ना कोन हे ते। कोलिहा पीला तान रे। गाँव के सियान मन ला आज नहीं चिन्हस रे। पाँव परत हों सियान। खुश रहो, खुश रहो। खुश रह बाबू, खुश रह, खुश रह। अरे तो मनीष सन मिल का आथो ने। खुश रह नोनी, खुश रह। खुश रह नोनी, खुश रह। ये रे का दाऊ जी। हाँ, वही लइका हरे। हाँ, वही हरे, वही हे। हाँ, दाऊ के टूरी हरे। देख, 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 देख। देखो, देखो, देखो। झपाए असन झपात हस, दिमाग खराब कस रे। करत हस। हाँ। त मैं हा तो बतात हों, त ते कहाँ जात हे, ते रानी जात हे रे? अरे, वो शूटिंग करत हे मनीष भैया से मिले जात के जात रहे हों जी। हाँ। त एक काका टूरी कही कहे त मैं कहीं गलत बोल देंव यार, अइसे बात मैं हा तो बतात हों मोर बाप। हाँ। दाऊ के टूरी कही मैं बतात हों, मोला पूछत हे त। ए, त ननपन के मैं हा पाले हों, मैं नहीं जानूं, खेला हों लइका ला त जी। हाँ। मैं हा बतात हों, हाँ, ओकरे टूरी हरे, ओला देखो कही का तोला मैं गलत बोल देंव यार, अइसे टाइप के ते हा जब भी देख त मोर ढकेल धरते हैं। त ते हा मोर बे अइसने तमकबे रे। अइसने तमक, त मोला कोई धक्का मारहू तुमन मीटिंग में आथो त। वाह। जब भी देखथों तो अइसनेच लापरवाही भाई। तहूँ तो वइसनेच करत हस, जब भी देखथों मैं मीटिंग में। त मोला अंगरी देखाबे ते ह मोला। वाह, कोन ला अंगरी देखाथे गा? कोन अंगरी देखाथे? भैया मैं। त मोला अंगरी देखाबे ते ह जी। ले। हैं? देखे? तोर अंगरी देखे म बड़े-बड़े रखिया तुमा सर गे, मैं का चीज हों साले ह? महूँ मरीज हों का? बड़ा मोला ना तो छोड़, अरे महूँ तो धोखा दे भाई। आओ ना। हर साल दे दे। हाँ। अरे तो साहू मन दे सट्ठी कराथे। हाँ। का बात हो रहिसे? घर घर के दे बैठे रहिन बिचारा मन हा। हाँ। ये दे सोनसाय टोला के रामायण ल लगाबो। त सोनसाय टोला के रामायण ह कैंसिल हो गे। हाँ। वो भरद्वाज नी आंव किहिसे। हाँ। हैं, त ये दे भिलाई वाले मन ल लगा रहेन। त का गलत हो गे? अरे कहे रहेन गऊ ल लाबो कहिके, बीच में आके ते खुद भांजी मारे हस। वाह। ते दूसर साहू हरे जी, ये के साहू का ते कब आए होबे? वाह। नाचा लगाएंगे, नाचा लगाएंगे कहिके कूदे हस ते ह। बड़ा बतात हस ते ह, कतिक पैसा देथस तेला बता, गांव मन में जब बरार परथे त। त मैं ह नहीं, बिल्कुल नहीं देत हूँ, गांव में रहत हूँ त। मड़ई मेला कहीं होय त 500 बराबर तो देबे नहीं करस। वाह रे वाह। रजिस्टर में देखबे, झार तोर आधा देवई। अरे नालायक, ये साल 1100 रुपया दे हूँ, रजिस्टर में देखबे बने आँखी ल खोल के। 1100? रजिस्टर अभी खोल के देखहूँ बाबू, 11 रुपया लिखा हे तोर नाम से। वाह रे वाह, देखे, मन धो रहे साखी ला। मैं न तोर बारे में बोलहूँ नहीं, तोर बुरा लगही। काला जानथस मोर बारे में? ते सही सही बता। काला? ते सही सही बता। काला रे? तेली होके ते बधिया कइसे खाथस? साले समाज में मोर बेइज्जती करवाबे का? वो का बेइज्जती कराथन जी? गांव भर सगा हे मोर साले साहू समाज। साहू समाज का ते देखे तेल बोलथन। दे पटेल दे, कइसे गोठियाथे लंदफंद? हैं? अइसने गोठियाय के का? सियान मन ला बला ले हे। त मोरे बर तुमन धमक हुआ उसने जी। वाह। बड़ा बतात हे, मोला तो बोलो मीटिंग में रहे चला। जा ना रे, जा, जा, जा। जा, जा करत हे। मीटिंग ला कोन बला हे वो? मैं बला हूँ। एक झन फैसला करबे, हमन जाबो, जाथन का पटेल, चल। कहाँ जाहूँ? घर जाबो, कहाँ मैं जानत हूँ, मोर बिगर मीटिंग में पत्ता नहीं हिले। देखे, कइसन गोठियाथे लइका, कब का गोठियाना तेकर होश अरे, ये सुखलाल। हाँ। ये बता रे बाबू। हाँ। चार झन में कइसे बोलना हे, कोन से बात ला कहाँ रखना हे, पता हे? अरे पता हे, सियान मन के बीच में बड़बड़ बड़बड़ करे जात हे। त तुहू मन त अन्याय असन करथो यार, ले, मोला क्षमा कर दो यार। वाह। मैं आज के बाद मीटिंग में नहीं गोठियाऊँ भाई। मैं अब गोठियाबे नहीं करूँ मीटिंग में। बोल डारथे तहन आखिरी में, ले, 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 हेच नहीं। ले, उकर फैसला पहिली कर देव भाई। त पटेल। हाँ, हाँ। ए दे लइका हरे सुपरवाइजर, कइसन टाइप के इंकर मन के बात हे, का टाइप के इंकर मन के गोठ हे, तिही एकर फरिया पूछ तो लइका ला, ले पूछ तो। बाबू सुपरवाइजर। हाँ सियान हो। सुखलाल कहाथे ते बात ह वाकई में का सही हे? ए सुखलाल कका कहाथे सही बात हे सियान हो। कइसे? कि आज मैं दाऊ के बेटी, आज मैं ज्योति से प्यार कर बैठे हूँ। अच्छा। लेकिन मैं ज्योति ला बहुत समझाया हाँ। कि मैं तोर से प्यार नहीं कर सकूं करके। हाँ। लेकिन वो मानबे नहीं करिस। अरे मोर कारण अपन जान दे बर गे रिहिसे। यही स्थिति परिस्थिति ल देख के आज मैं ज्योति से प्यार कर बैठे हूँ। अब ओला मैं जीवन भर नहीं छोड़ सकूं। खबरदार प्यार करने वाले। अरे जे दिन दाऊ जी अपन घर में तोर रहे बर जगह दिस, साफ निर्देश कर रिहिसे, देख रे बाबू, हाथ गोड़ ल सकेल के रहूं कबे त हमर गांव में, वो हमर घर में तोर रहे बर जगह देबो कहिके बिचारा बोले रिहिसे। अउ ते का हामी भर रे वइसन गलती करे बर जात हस? अरे सरकारी कर्मचारी होथस, चार झन के आघू मुड़ी गड़िया खड़े फबथे जी। अब गलती कर डारे सियान हो, ज्योति ल पूछ लेव। ज्योति। हाँ कका। देख बेटा, ते शिक्षित लइका हरस, तोला समझना रहिसे, घर की इज्जत का होथे, मान मर्यादा का होथे, जरा सोच के देखेव। अब गलती तो कर डरेन कका। बेटा, गलती बड़े बड़े से घलो हो जाथे। सियान मन के बात ला मानबो कहूँ, समझबो कहूँ, त बिल्कुल हम तोर भविष्य बनाए के प्रयास करबो। बिल्कुल, बिल्कुल भाई। ऐसे का बात हे कका? जो भी होगे, सपना समझ के भूल जाव, अपन अलग अलग हो जाव, इही में सबके भलाई हे बेटा, घर के मान मर्यादा इज्जत सब बरकरार रही। कका, हमला अलग अलग मत करो गा, अगर अलग करो ना कका, त कहीं जाके अपन जान दे देबो कका। वाह रे वाह रे, जान देवइया हो, जान दे से का कर हल निकल जाही, का ते इही शिक्षा देथस तोर युवा पीढ़ी ल पढ़ लिख के? कका, ये काम हमन करेन ते करेन गा, ये बइठे मोर बहिनी मन काबर ऐसे करही कका? अरे जे शिक्षा ते लगा दे आज गांव में, हो सकथे तोला देख के काली गांव को दूसरा लइका अपनाही, तब का होही हमर गांव के समाज के, सोचे हो? नहीं कका। बेटा, कोई भी सियान चाहथे चलो भाई लइका मन के भविष्य बन जाए, सुधर जाए कहिके। सियान मन के बात ला माने के, समझे के, परखे के लइका हो। कका, तुमन कुछ भी कहो गा, लेकिन मैं जीवन के बिना एक पल नहीं रह सकों कका। ओहो, बड़ा हठीली लइका हे जी। ये समझा पटेल कथे ले, कइसन टाइप के समझाव बताव भला। मैं तो देखत हूँ कोटेला में। हाँ, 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 मारे पीटे में नहीं बने यार। त अइसने कोई चटर चटर गोठियाय कहा, कतिक झन महिला पुरुष मीटिंग में आए हे, दाऊ के टूरी मतलब कुछ भी बोलही यार। तही तो पढ़े लिखे शिक्षित नहीं कहे इसने। का पढ़े रे टूरी हरे? कॉलेज पढ़े हुआ रायपुर में। का पढ़े कॉलेज, 5 पइसा के नइ हे नॉलेज। नइ हे नॉलेज। हे नहीं? दगा। पढ़े हे टूरी फेर गढ़े नइ हे रे। गढ़े नइ हे गा। अउ आज हर समाज में इही देखे बर मिलथे। अरे जगह जगह इही विडंबना हे दादा। हे नहीं? दगा। कि जतेक पढ़े लिखे लइका हे नहीं, आज वतके नालायक हो गे कथों। पूरा नासमझ। का समझथे पढ़ लिख के लइका मन भई? वाह रे, वाह रे, पढ़इया लिखइया हो। त कइसे करबो गा पटेल? अब कइसे करबे रे भइया? तुमन तो सुनतेच हो, चार झन मन बिहान लइका मन के मर जाबो त हर जाबो, अइसे के कहाथे। सबो झन मन सुनतेच हे गा, सुने बर। जबरदस्ती सियान मन डांट दबाव करके मोला अलग-अलग कर देन। हाँ। कल चल के कहीं अड़हन कर दिही, कोन फंसही कोतवाल? तुमन दोनों कोई फंसहू। वाह। हाँ, देख ले डरपोक ला। कइसे गा? ते फंसबे रे। अरे, मेंहा बलइया, महूं फंस जाहूं का गा? तोरे नाम ला त आघू म लिखवाबो। हे, बचाहू दादा। पटेल जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। साहू जी, ले साहू। अरे जय राम गा। चाय पिया था काका? अरे, सबो बात ला सुनत हन भइया। ले। हाँ। इकर घर के प्यार म सरी लतफता गे रोगही रोगहा मन के। अब कइसे करबे? अलग नइ हो सकन कहाथे। हाँ। त कइसे करबो ते बता, सियान होके न गा। हाँ भई, तिही बता पटेल। खैर, वो तो गाँव के सियान होके मैं ही बताहूँ, बताए बर। हाँ। भई, सबो कुछ सुनतेच हो यार, मन मर जाबो, हर जाबो कथे भइया, त इकर बोझा ल हमन काबर बोहिबो? अरे भइया, हमन सियान मन थोड़े बोबो गा। सब ल विचार आ जाए यदि, हाँ। तो मन में एक ठन बात हे। बोल के देख। भई, दुनों लइका एक जहुरिया हे। अच्छा। लायक हे। हाँ। अउ वइसे सौभाग्य एके ठन समाज के लइका हे। एके समाज के? आज मझन को जाने हो बाबू बेहरे। अरे बाबा रे, त कइसे करबो? अब कइसे करबो? बर बिहाव कर देव, निपटा देव, कसम तो भाई। यहू बढ़िया बन जाही गा। हाँ, बिल्कुल। अउ कइसे तेहा तोर मालिक ला? अच्छा, दाऊ जी ला? हाँ। अरे ले ना, ओला समझाहूं, चार के बात ला काबर नइ मानही भाई दाऊ जी ला? बिल्कुल। भाई। ते अइसे कर ता। हाँ। ते लेट मत कर, कइसे गा? हाँ, हाँ। तेहा गाँव वाले बर पूड़ी भजिया त अभी नइ बना सकन। त गा? ते निकल जा सीधा अंजोरा। हाँ। अउ वहाँ से एकर मन बर लड्डू लाबे। कइसन वाले? अउ करी लाडू मत लाबे। त? एकर मन बर बड़े-बड़े भोकर्रा लाडू लाबे। हाँ, ले ठीक हे। ले जा। मैं ह जात हँव पंडित बा। कहाँ कोतवाल? पंडित बा गा। अरे कहाँ पंडित फंडित बा जाबे अभी रे? रात के उठिन नइ उठिन रात देखो। कहाँ पत्थर ल उठी हुआ? सुन ना। हाँ। ते हमर सगा घर वो परमेश्वर साहू का शादी होइस होगा। वो परमेश्वर मोर आपसी आदमी हे। त ओकर बिहाव में तिही पड़ रहेस का जी? ओकर बिहाव में तिही पड़ रहे होगा। त इंकरो बिहाव निपटाने यार। अइसने नइ कहात था। हे नहीं? ए, पायल। तैयारी करवा। ए, हार ला ला रे पायल। ए, देखत हस पायल? हाँ? तोर बड़े दीदी के चाल ला वो, वो सुपरवाइजर आ रिहिस रोगहा, ओकर संग तोर दीदी घायल हो गे रे। आई? तहूँ कॉलेज करत हस, कोई डोकरा ढाकरा सन घायल मत हो। ले, नहीं, कहीं ठगेच बा तोला। अरे देख ले। पता लगथे नहीं का। ए, चलो गा दमाद, तोर चट मंगनी पट बिहाव हे। ले धर हार ला। कहाँ वो टुरी? तहूँ धर। चलाओ मंदिर में आओ। अच्छा काम करे रे रोगही रोगहा हो। आओ इस मंदिर को देखो और मेरे को पहचानो। ते कोतवाल का कस गा? अबे प्रमोशन हो गए। I am ब्राह्मण देवता। मैं जस्ट स्वाहा बोलूंगा बेटा, मेरा मंत्र उच्चारण का स्वाहा होगा और मैं जस्ट स्वाहा कहूं और ते भसड़ंग ले डार देबे। काला गा? हार ला गा। अच्छा काका। ते काला कहत रहे गा? अउ तहूँ डार देबे बेटी। गुड़िया, ए गुड़िया, ब्राह्मण के पाँव पर लेबे गुड़िया, ब्राह्मण के पाँव परे म आशीर्वाद मिलथे बेटी, बहू बन के जाबे, ब्राह्मण के आशीर्वाद लगही। लोग लइका संच के रहाथे रे। अच्छा, बताए लगथे रे भाई। ले ना रे मजा की। हाँ, हाँ, हाँ। ओम गजाननं भूतगणं शान्ताकारं भुजं नमामि संगीतं भुजं। ओम नमामि भुजनं शान्ताकारं भुजं नमामि। चैत्र पक्ष मास, शुक्ल पक्ष मास, निकलती पक्ष मास, मासे मास, मासे मास, बॉयलर के मास, बधिया के मास, बोकरा के मास, कुकुर के मास। त सब महाराज मन बोलथे महाराज। कइसे कथे? चैत्र पक्ष मास, हाँ। शुक्ल पक्ष मास। वहां तक के ठीक हे, ये सब महीना मन के नाम हे। हाँ। आघू डहा लगाथस निकलती मास, त बोकरा मास, बॉयलर मास, ये कते मंत्र हे गधा? त कते वाले ल कथो तुमन हा? बता जी। अरे, हमर साहू मन में साकोचार में पढ़थे नहीं संस्कृत वाले। अच्छा, तुंहर संस्कृत वाले? बोल ना, पढ़ यार संस्कृत वाले ला। वइसने बोलना चाहो, संस्कृत वाले ला मैं पढ़थों यार। समझना चाहिए तोला। बालकयम, बालकयम, बलका, ये होही ता संस्कृत का। संस्कृत वाले ल कथे भाई, ओला तो हम छठवीं में पढ़े हन। अच्छा। संस्कृत वाले पढ़ देथों भाई। चल, वही पढ़। ओम गजाननं भूतगणं शान्ताकारं भुजं समारम। ओम संस्कृत मंत्र उच्चारण पुंडरीकाक्षम तांसाकारं भुजं नमः समर्पयामि। ओम समर्पयामि, समर्पयामि। ओम सेमर कांदा, डांग कांदा है, कोचई कांदा है। एहा कते कर लिखा हे रे? त सब महाराज मन तो बोलथे का? काला बोलथे? समर्पयामि, समर्पयामि। अरे मोर बाप, समर्पयामि माने भगवान में समर्पण करो, चढ़ाओ जी। हाँ, मैं कांदा ल चढ़ात होही का कहाथे। आखिर नहीं आता। नहीं, नहीं, अभी सही पढ़ूं दादा जी। जिनकी भविष्य का सवाल है। हाँ जी। ओम भूर्भुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि स्वाहा। डाल बेटा, डाल। कहाँ डाले? हैं? कोन ला देख के प्यार करे रोगहा? लड़की ला गा। अउ हार ला कहाँ डाले? ए बीच में हस कका। अउ कका कथस तो शरम नहीं लागे? रोगहा गतर के, कका कथस तो शरम नहीं लागे रे? मंदिर में जानबूझ के मोरे फंसा के हार ला डार दे। आज मैं कका नो हों, आज मैं तोर बाई बन गेंव। ये दे, मैं तोर बाई बन गेंव। ऐसे, ये। ए, सुनो ना जी, मेरा मम्मी बोल रही थी कि तुम लोग को तूफान गाड़ी में आए करके। अगर ते मोला काली बाई बना के लेगबे अउ मोला लेवा के ते लेग गे तुंहर गांव में, अउ मैं तो मान लो के बाद तोर बाई बन के चली देंव, अउ लोग लइका का आशा कर बेटा। वाह। त ते लड़का जात के हार ला डारथस यार। तें बीच में हस गा। ए महाराज, मोर से थुथुर मुथुर हो जाथे दादा, तिही पढ़ते ठीक हे गा। बने पढ़त रहे रे। मैं तोर चेला हूँ, तिही बने महाराज। तो तोर कैसे करबे ते ह? दोना पत्रिका लाइए, लकड़ी सेना जुगाड़ करो, ओकरे बाद ठीक हे दादा। ले चल, ले, चलो, आप मत पढ़ो महाराज। ले गा पटेल, तिही निपटा रहे। चलो बेटा, अगुवा जाओ। ओम सर्वशक्ति महामाया दिव्य ज्ञान स्वरूपिणी नव दुर्गे जगमातरम प्रणमामि मुहुर्मुहुः। मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्षो मंगलाय तनो हरि। हार डालो। ताली बजा देव। ऐसे। बोल दुर्गा मैया की जय। पाँव पर ले, पाँव पर ले, सियान मन के पाँव पर ले। ऐसे आशीर्वाद मिलथे रे। खुश रहो भाई, खुश रहो। ऐसे। खुश रहो बेटा, खुश रहो, खुश रहो। अरे खुशी रह बेटी ज्योति। ज्योति, तोर लव मैरिज सफल होगे बेटी। जे लड़का ल कस के चाहे रहे ते मिल गे रोगहा। आज ले कही रहे तोला दमांद ला चलाना हे। हमर सियान मन किहिस समझौता हे बेटी, लेड़गा रहय कोंदा रहय दमांद ला चला लेबे, दमांद ह चले नहीं सकही, तोर हिसाब से चक्का लगा ले। ले चला बे चला। अरे, ओ, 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 अरे नमस्कार। बधाई हो साहब, बधाई हो, हमर गांव दमांद बन गे भाई। जवान मनसे साल भर में नौ झन गुड्डू गुड्डू। फिर अकल कैसे करूँ गा? कब गरीब आज करी? नौ नौ झन कैसे करूँ त गा? नौ नौ झन का करबे? वो बुढ़ा का था, नौ झन कैसे करूँ का करबे? अते बार जवान दिखत हे, नौ झन के काबिल नहीं हे रोगहा। अउ तोला देख, अउ कुकरी ल देख, बता, कतिक अंतर हे कुकरी में? वो नानचुन कुकरी के क्षमता देख ले, 18 ठन पिला देथे, 18 ठन। ची ची को को, ची ची को। अरे सही बात लगे यार दमाद, कुकरी चिया के 18 ठन नहीं, 16 ठन पिला हो जाही, लेकिन मनुष्य के एक से दो अउ तीसरा नहीं हो सके भैया। ये पाय हमर सरकार कहे गे कि छोटा परिवार सुखी परिवार, हम दो हमारे दो और हम भी खुश, परिवार भी खुश। ये दू झन के बाद परिवार ओ झन करा दे। अब ये दे आज ले हमर गांव दमांद बन गेस। गांव के मन ला पहली चीन ले, परख ले, जतिक मुंह ढाके ते मन हा तो डेढ़सास हे। सलवार सूट वाले मन सारी हे, सारी मन हा तोला परही, डेढ़सास के दूरिहा ल परबे। ए, भारद्वाज, हाँ। ले भाई, दू चार शब्द संबोधित कर, पन खसकथन पहली। ले गा पटेल, समझा दे कर लइका मन। ज्योति, देख बेटा, शादी बिहाव हा कोई गुड्डी गुड़िया खेल नो हे, ए रिश्ता बड़ा नाजुक होथे, पवित्र बंधन हरे। नारी जात बर रामचरित मानस में गोसाई तुलसीदास जी बहुत ही अच्छा संदेश देथे लिख के, एक ही धर्म एक व्रत नेमा, काय वचन मन पति पद प्रेमा। कहे के भाव ही हरे, हमर महतारी बहिनी मन ला हमेशा मर्यादा में रहना चाहिए। जे दाई बहिनी मन मर्यादा में रथे, नियम से चलथे, ओकरे आज समाज में सम्मान होथे, ओकरे पूजा होथे बेटा। बस यही बात ला अचरा में गांठ बांध के धरना हे अउ जिनगी गाड़ी चलाना हे। अउ दमांद बाबू, धीरज धर्म मित्र अरु नारी, आपतकाल परखे उचारी। सच्चा पति पत्नी विही हरे, जो एक दूसरा के दुख में सुख में हमेशा शरीक हो, सहयोग दे अउ एक दूसरा ल पूछ परख के काम करे। बस हमर सियान मन के डहर ले अतरी आशीर्वाद हे। बोल भारत माता की जय। जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।